जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, जैसे कि मैं अनाउंसमेंट करे रहे हूं, हमर चैनल मा हमन चलाबो सीजी पियानो प्लेइंग कॉन्टेस्ट, और जे भाई फर्स्ट आही ओला हमन देबोन इनाम में मेलोडिका। ऑडिशन हमर चालू रहिसे 15 जून तक, और पूरा छत्तीसगढ़ से बहुत सारा वीडियो आहे, छत्तीसगढ़ के कोना कोना से वीडियो आहे। तो वो सब ला मैं डाल चुके हूँ, अपन चैनल में अपलोड कर चुके हूँ। और कुछ भाई मन कमेंट करके बतावत हे कि काखर वीडियो आगे जाना चाहिए। तो आप सबसे भी निवेदन है कि वीडियो मन ला देखाओ और कमेंट में बताओ कि कौन से वीडियो मन ला आगे बढ़ाना चाहिए। कुछ वीडियो नहीं डल पाए तो वो भाई मन से मैं क्षमा चाहता हूँ। कुछ टेक्निकल प्रॉब्लम है, जो काइनमास्टर ऐप है ओमा आपकी वीडियो सपोर्ट नहीं कर पात हे। आपकी वीडियो अभी भी मोर पास है, लेकिन जो ऐप है ओमा वीडियो आपके सपोर्ट नहीं कर पात हे, ओखर वजह से मैं अपलोड नहीं कर पाहूँ। तो आप मन ला मैं अतका कह सकता हूँ कि अगले दरी के लिए जब आप मन वीडियो भेजू, अच्छा से बना के भेजू, ताकि वो सपोर्ट कर ले। तो संगवारी हो, कौन कौन अगला राउंड में सेलेक्ट हो हे, ये आप मन ला कैसे पता चलही? तो एला मैं बताहूँ आप मन ला व्हाट्सएप के जरिया। मैं व्हाट्सएप करहूँ, जे जे सेलेक्ट हो रही ओखर नंबर मा, तो आप मन अगला राउंड के लिए अपन वीडियो तैयारी कर सकत हो। तो संगवारी हो, बने रहो ये चैनल मा, काफ़ी अच्छा होने वाला है। हमर जो कॉन्टेस्ट है वह बहुत बढ़िया बढ़िया प्रतिभागी मन भाग ले हे, बहुत अच्छा अच्छा म्यूजिशियन पूरा छत्तीसगढ़ के कोना कोना से। तो आप मन ला देखे बर मिलही ये सब चीज़ ला। तो बने रहो चैनल मा और देखो छत्तीसगढ़ के कोना कोना से म्यूजिशियन मन कतका अच्छा अच्छा बेहतरीन बेहतरीन प्लेयर भरे हे छत्तीसगढ़ मा। तो संगवारी हो, बस आज के लिए इतना, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लिंक डिस्क्रिप्शन में है प्लेलिस्ट के, पूरा छत्तीसगढ़ के जतका कलाकार मन हमन ला वीडियो भेजे हे, ओला आप मन वहाँ से जाके देख सकत हो। तो देखव और कमेंट में बताओ कि काकर वीडियो आगे सेलेक्ट होना चाहिए। ठीक है संगवारी हो, और कल आप मन ला पता चलही कि कौन कौन भाई सेलेक्ट हो हे।